जय जोहार संगवारी हो, त मैं हरों संगीता, आप मन के स्वागत हे मोर चैनल म। उम्मीद करथों आप मन सब अच्छा हो अपन अपन घर में। अभी मैं ह सब झन बर खाना बनाहूँ। मोर आवाज़ अच्छा से नहीं आत होही संगवारी हो, काबर कि मोला थोड़ा से सर्दी हो गे हावे। त बने रहो आप मन वीडियो म। त ए दे मोर चूल्हा जल गे हे संगवारी हो। चूल्हा में खाना बनाना मोला बहुत अच्छा लगथे अउ बहुत स्वादिष्ट भी लगथे चूल्हा के खाना हा। दिवाली तिहार के तैयारी चालू हो गे हे संगवारी हो। ए दे हमर चाची गोड़ा खुसर के लिपत हावे। ए दे हमर ननद हा अमरकंटक घूमे ल गे रिहिस, घूम के आ गे हावे। अउ का लाहस या, घूमे ल गे रिहिस त? कहीं नहीं लाहूँ। परसाद लाहूँ, परसाद। सब झन ल बांटबे। हाँ, हाँ। ए दे संगवारी हो, मोर बेटी आज बड़ खुश हावे, करा फुदक फुदक के खेलत हे। अभी बीच में एकर बड़ तबीयत खराब रहिस, त ज्यादा नहीं खेलत रहिस हावे न बेटा। हैं जी, हैं जी, ए मुस्कुरा रही है। हाँ, हाँ। त संगवारी हो, अभी हो गे शाम। अब मोर काशवी ह रोवत रहिस हावे घूमे ल जाहूँ कहिके, त मैं चलो एल घुमा ले जाथों अउ आप मन ल देखाथों बाहर तरफ के नजारा। दीक्षा लीप बहार के नहाइस हावे, शाम का जगी असन बैठे। अउ रील्स देखत हूँ मैं, हाँ। ए दे हमर काशवी ल देख, रूही आ गे अपन बहनी से मिले बर। हाय कर दो रूही। कैसे हाय करती है? हाय करती है। ए दे जूही अउ रूही। ओ हरे रूही, एला कथे जूही। कैसे करत हस कुन्ना? टायर वायर ला। ओए, ए हरे रूही के बड़े भाई कुणाल। कुणाल, तोर गाड़ी ल दे ना, काशी ल बैठारबो। ए दे गौरी गौरा मढ़ाथे ते वाला पीढ़ा मन निकल गे संगवारी हो। जे आज चाची ओतिक देर लिपत बहारत रहिस ना, उकरे यहाँ रथे, त ओमन निकाल के धो धुआ के रख डले हावे एला। अउ ए हरे हमर असु, अउ ए हरे तुसु। ओ असु अब बहुत स्टंट मार मार के साइकिल चलाथे, अउ ए पीछू डाला मटका मटका के चलाथे। दे लड़की ह घर में रथे तब प्रॉब्लम होथे, अउ बाहर निकल के अच्छा खेलथे मोर काशी बेटी ह। ए दे संगवारी हो, मस्त फूल ह बड़ सुंदर दिखत हे, दसमत के ह। एक दो एक ठन बस फूले हे कात। एक ठन अउ फूल पेड़ हे, ए पेड़ ह बड़ जक हो गे हावे अउ मस्त फूल फूले हावे। एकर का नाम हे मैं नहीं जानव, तुमन जानत हो ते कमेंट करके बताहू संगवारी हो। अउ देखाथों तुमन ला। ए दे मस्त मस्त फूल पौधा के पेड़ हे संगवारी हो, मैं देखात लेगत हों। ए दे सफेद गुलाब हेबे, ए दे अउ फूल हे कलरफुल वाला। अउ ए चिरैया अब झरती आ गे हे, अउ ए बीच में भाटा पेड़ ला लगा दे हावे। अउ ये दे गेंदा फूल गे हे मस्त, दिवाली तिहार के आत ले अउ ज्यादा हे हो जाही। अउ ये दे चिरैया मन एक्का दुक्का बाँचे हे संगवारी, अउ एकरो जाए के दिन आ गे हे। अउ ए दे गुलाबी कलर के दसमत फूल हे संगवारी हो, मस्त दिखत हावे। त ए दे रात कन के खाना के तैयारी चलत हे संगवारी हो। मैं बनाहूँ आज मोर बर रोटी बनाहूँ, दाल बनाहूँ, आलू बड़ी के सब्जी। मोर सर्दी हे ओकर वजह से मैं रोटी खात हूँ रात में। यहाँ संगवारी हो रंग बिरंग के फटाका आ गे हे। यहाँ मिसाइल वाला, वही दे नानचन झिल्ली दिखत तेल जलही तान उड़ही कथे। हमर जमाना में तइसन सब नी रिहिस, रंग बिरंग के आथे आजकल के लइका मन बर। ए मोर बेटी ल नींद नी आवत हे, ए मच्छरदानी ल धर के खेलत हावे। मोर बेटी ह मोबाइल ल देखत, क्या देखती है रे काशवी? आज के वीडियो आप मन ला कैसे लागिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू, अउ लाइक भी कर दू, अउ मोर वीडियो ला शेयर भी कर दू। अब हमन मिलथन संगवारी हो अपन नेक्स्ट व्लॉग में। त चलथन हमन, बाय बाय, टाटा।